ऐ, मैं तन्नै सारा अड़ोस पड़ोस में टोह आई, कित जा रही थी तू? माँ, मंदिर गई थी मैं। मैं तो कितना काम कर आई उठ के ना। तो माँ क्यों करे थी? मैं मंदिर तै आके कर देती। मंदिर में, यो तेरा मंदिर में जाण का टेम है के? मन्नै नू बता, दोफारा हो रहा है ऊपर तै। तो माँ कोई बात हैं, कोनी। बखत तै उठ्या कर। ये और पड़ोस में सरोज के भी तो बहू आ रही है, 4 बजे की उठ रही है, मंदिर में भी जा आई ये बहू। तो माँ सबकी ओड थोड़ी ना होवे सर। ओड होवे क्यों ना, काम करया करो उठ के ना। तेरी माँ ने किमे सिखाया था कि ना? यो तेरा मंदिर में जाण का टेम सै? माँ ल्यो सो, छोटी छोटी बात माँ बाप पे पहुंच जाओ सो। माँ बाप पे तो पहुंचूंगी, तेरी माँ ने किमे लखण सिखाया ए कोनी कि बेटी सासरे में जाके बखत तै उठ्या करे। तो माँ कदे कदे वार से काल हो भी जाया करे। 4 बजे उठूं सूं अर 4 बजे उठ के सारा काम कर लूं, तेरा ये उठण का टेम कोन्या। हैं, माड़ी सी बखत तै उठ्या कर। तो माँ थम क्यों करया करो काम? कौन कहवे थारे तै काम करण की? मैं आपे कर लूंगी। और आज तो थोड़ा लेट होया है, एक दिन लेट के होगी, थम तो गाल के मांय आगी जुलूस काढण खातर। गाल में भी तो बेरा पटै अड़ोसण पड़ोसणा नै, सारियां नै, किसके किसी बहू आ रही है। माँ, कहीं नै बेरा पाटे ना पाटे, लेकिन तू जरूर बेरा तेरा गाल में जुलूस काढूंगी, जिद्दे बेरा पटेगा तन्नै। नू तेरै समझ में कोनी आवे, मैं तन्नै रोज समझा ल्यूं हूँ, अक बखत तै उठ्या कर, बखत तै उठ्या कर। के हाँ, तू एक बहू है, वा भी तन्नै देखी ना। फिर एक बहू सै तो के म्हारे सिर में खड़े करेगी? के सिर में खड़े कर दिए माँ? तो यो तेरा कोई मंदिर में जाण का टेम सै के? माँ, आज लेट होगी, आज के बाद कोन्या हूँ, बस। ये देख, सरोज के बहू आ रही हैं दो दो। तो माँ, जे तन्नै वे की बहू अच्छी लागे तो उसनै लिया घर में। अच्छी लागे है, काम करदी बहू प्यारी लाग्या करे। तो मैं के काम ना करती माँ? के काम करे है तू? काम तो सारा मैं कर आई। तो माँ क्यों करे है, जे तेरा काम का ही रोला करना पड़ै है, मन्नै कोनी सुहावै पड़्या। मतलब वाही बात होगी, काम भी करना सै और तेरे जी नै साका भी करणा सै। साका साची करूं सूं के झूठा थोड़ी करूं सूं, थमनै मेरे छाती में डाब जमा राखी सै जमा। माँ, जे इतनी सेवा करते करते भी थारी छाती में राद पड़ रही है ना, तो इसतै बढ़िया सेवा म्हारे तै ना होवे। या सेवा करणी हो, इब तै इतना चाह की कूपी ना प्याई सै मेरे तई। तो माँ इब आके मैं बना देती रे। तो पर थमनै ना बहाना चाहिए सुणाण का। टेम हो सै कोई, चाह पाणी का भी कोई टेम हो सै। तू 11 बजे बना के देगी, 11 बजे मैं रोटी खाऊंगी कि चाह पीऊंगी? ए माँ, तू चाल, देख सब खड़े खड़े होकर तमाशा देखे, तू चाल घर नै। तमाशा दिखावे सै तू। क्यों? तेरा टेम ए कोनी उठण का अर सोण का। रात नै तो 12 बजे लग तू फोन देखे जा, सवेरे तू सुत्ती कोनी उठदी। माँ चाला कर दिया, तू मेरे ऊपर ही ध्यान रखे कि मैं 12-12 बजे आधी रात लग फोन क्यों देख्या करे? बखत तै उठ्या कर, बखत तै सोया कर। आधी रात तक तू भी नजर रख माँ, फिर तो मेरे पे। नजर तो साची रखूं, तू बोलदी सुणे है मन्नै? अक या तो फोन में लाग रही बतलाण। चाला कर दिया फिर माँ। राम राम काका। अरे पा ग्या के घर तन्नै? तो बाबू, मैं शाम नै आ लेता, पर वो नहीं है, मेरे ढब्बी नरेंद्र, हाँ। लुहानी वाला, वो न्यू बोल्या कि मेरे गेल एक बार इसरवाल चाल, वो गाड़ी लेके चालनी थी, वो बैटरी बुटरी से लेने थे, इस मारे उस गेल चला गया था। वाह भाई, मान गया तन्नै। दूसरे काम खातर तू भाज्या हांडै, आपला काम तन्नै दिखे ही कोनी। अरे मन्नै तेरे तै नू कही थी कि तेरी बुआ नै ले आइए, 15-20 दिन पहले आ जाएगी तो अपनी कोथली लेके चली जाएगी। तेरी भाण की तो बड़ी तावळ लाग जा तेरे। बाबू, आदमी हूँ मैं, मशीन कोनी। एक टाइम पे एक ए काम होवेगा। अर रही बात नरेंद्र की, तो दूसरा कोन्या, मेरे खातर सगे वर्गा है, और उसके काम नै मैं क्यूकर नाट सकूँ हूँ? अच्छा, वो तेरी खातर सागी है और हम दूसरे कर राखे तन्नै। तो बाबू, या बात को अरे तू बोल ना, या मोटरसाइकिल क्यां खातर दुवाई थी? चलाण खातर चलाण लग रहा। के चलाओ तू? मोटरसाइकिल। उन लंगवाड़ा में जाके बैठे, तन्नै और कोई काम कोनी इसतै न्यारा? मेरे दोस्त हैं वे। क्यां के दोस्त हैं वे? तैं घर का काम कर नहीं सकता, तन्नै दोस्त दोस्त दिखे सारी बार। तो बुआ अपने आप आ जाएगी। क्यों आ जाएगी भाई, क्यों आ जाएगी? मेरी भाण भी अपने आप आवै ना जीजा गेल, और उसनै जरूरत होगी तो आ जाएगी। मैं खुद लेण जाना। अरे ओ नालायक, जिस तरह तन्नै तेरी भाण की है ना वो ना, इसी तरह मन्नै मेरी भाण की पड़ी तो है। फिर खुद लिया। ले भई छोरा, चाले कर गया तू तो। फिर तू क्यां खातर जाम राख्या मन्नै? तो मैं इन बुआ नै ढोंता हांडूंगा के? फालतू ना बोले, ठीक सै ना, ढोंता हांडूंगा के? आड़ै इस घर में टुकड़े खा तू, समझ ग्या? किसके दिए? मेरे। और सारा खेत का काम मैं करण लग रहा। कहते जा खेत कानी। तो इस घर का बेटा हूँ मैं, टुकड़ां नै भी गिणवाऊंगा के? बेटा आला एक लखण सै तेरे में, सै के? के गलत है? के, अपने दोस्तां में बैठूं हूँ, थोड़ा आवारागर्दी करूँ, इसका मतलब ये थोड़ा ना मैं दिल का बुरा हूँ। अरे नाम कढवा दिए तू आवारागर्दी के, सारा गाम में चेक करो तेरे, सारा गाम में चर्चे चाले हैं कि राजेश का छोरा न्यू बिगड़ लिया। तो गाल में क्यों चिल्लाण लाग रहा मेरे ऊपर? सब देखे हैं, बेइज्जती होवे मेरी। अरे डटिए घासीराम, देखे ना नौ ठोळ्यां का नंबरदार है, बेइज्जती ए तेरी हो सै। कर ली ना अपने मन की, थप्पड़ भी मार लिया, बेइज्जती भी कर ली, बैठ जा, जाण दे मन्नै। कित जा तू? भीतर करो मोटरसाइकिल। मैं नू कहूँ, तेरी बुआ के फोन पे फोन आण लाग रहे हैं, अर जाके के तो बोल बाला उसने लिया, नहीं तो इस ढूंढ में नहीं बड़न दूंगा, पहला कह दूं। तो मैं कोन जाऊं। हैं? ले ली तो चला ली मोटरसाइकिल पर, मैं दूंगा। आकर मर ले। मर ले आकर। सांझ तै पहले नहीं लियाऊंगा। अरे मैं किल्लू ने भेज दूंगा, आप ले आओगा वो। सिबिल स्कोर 820 है मेरा। तेरा 820 मैं ही 1 मिनट में कर दूंगा बंद, समझ गया ना? 10,000 रुपये नरेंद्र पे लेकर डाउन पेमेंट भर के काची कढ़ा लूंगा, इस बार फिर जाले लागेंगे, ध्यान रखिए। किस्त तेरी माँ का लोग भरेगा फिर? किस्त कौन भरेगा? किस्त तेरा खाता जुड़वा दूंगा। अच्छा, जुड़वा देगा। पागल कुत्तन काट रखा हूं मैं। भर लेगा ना? मैं कोन जाऊं बुआ के। कौन, क्यां तै कोन जा भाई? हमने के पड़ी है उनकी, न्यू बता दे ने। अरे क्यां तै कोनी पड़ी? एक सै भाण मेरे, वो 50 सै। तो बूढ़ी हो रही है बुआ। वाह रे बेटा, मायने के तने बूढ़ी हो रही तो लेणा देणा बूढ़ा कोनी होया करता, समझ गया ना? तो फिर सारी जिंदगी ठेका ले रखा क्या हमने? सारी जिंदगी का ले रखा, जीवांगे कितने? आई समझ में? तो अपनी ने लिया जाके, या मोटरसाइकिल खड़ी, मैं कोन जाऊं। अरे तो बेशरम हो लिया जमा ए रे। तन्ने करवाया हूँ। मैं तेरी खाल ना तार करूंगा, समझ गया? गाल में पीटेगा तो न्यू बोल लूंगा। हैं? गाल में पीटेगा न्यू। चल भीतर ने, काटूंगा तने। के लाट साहब लाग रहा तू? के बन रहा रे? हेलो। हेलो। राम राम भाई। राम राम बेबे, ठीक सै के? हाँ, ठीक सूं, थाम भी ठीक सो? हाँ, ठीक सां भाई। भाई भी ठीक सै? भाई भी ठीक सै, और अपना बालक सब ठीक हैं? सारे ठीक ठाक सैं भाई। अरे तू न्यू कहता संजय ने घाल लूंगा, आया तो कोनी संजय। ए संजय ने घालू, वो कोनी के नरेंद्र लोहारी आला? हैं। उसका एक्सीडेंट हो गया और उड़े चला गया वो। 3-4 दिन उड़े हॉस्पिटल में लगा दी उसने, इस कारण कोनी आण पाया बेबे। भाई, मैं तो कई दिन हो लिए बाट देखूं थी राजेश, मैं न्यू सोच रही थी, मखा एक साल हो गया, पर रक्षाबंधन पे आई थी थारे धोरे। हाँ, हाँ। तो मखा ले इब जाऊँ है, तो 5-4 दिन डट आऊँ है, अपना यू कोथली काथली आला भी नेग हो जाए, मखा ले 2-4 दिन इस बहाने डट्या भी जा, तने बेरा फालतू टेम तो मेरे धोरे भी कोनी। या बात तो सही कहो, सारी तैयारी कर रखी, ना चिंता करे तू, इब 1-2 दिन में तेरे कने आ लेगा, ले जाएगा तने, ठीक सै ना? इसमें बात सोचने वाली कोई बात ए कोनी। और तन्ने बेरा मेरे को 50 भाण सैं, एक सै तू ले दे के, हैं? ठीक। अगर तेरा ही टाइम पर करूंगा, फिर कितना करूंगा? अरे बे, एक यो इंटरव्यू देने की कहानी की कहता, अपने इंटरव्यू दे के आऊंगा बाबू मैं। अच्छा। फिर मैं कहा, भाई, तेरी बुआ ने लेके फिर दिया ये। ठीक। तो आज शायद आ लेगा, उड़े तै छुट्टी मिल जाएगी उसने। हैं। और आंदे फिर भेजूंगा मैं, हैं? ठीक सै भाई, भेज दिए, टेम लाग गया तो। और बता दे तू। बस सब बढ़िया भाई। ठीक सै ना? हाँ। कोई चिंता वाली बात तो कोनी? ना, कोई चिंता वाली बात नहीं, टेम लाग जी भेज दिए, ठीक है? ठीक सै, भेज दूंगा मैं। खा ली रोटी? कॉलेज में? ना, इब जाओगा, इसे के फोन पर तो मिलाया था, तैयार हो रहा है यो। अच्छा, ठीक। ले, करिए तेरे मामा तै बात। हेलो। हाँ भाई। राम राम मामा। राम राम भाई, ठीक सै के? हाँ, ठीक हूँ, अपनी बताओ। ठीक भाई, पढ़ाई ठीक चल रही तेरी? अरे संजय ठीक सै मामा? ठीक सै भाई। अच्छा, ठीक सै, मैं है ना शाम ने करूँगा, क्योंकि मन्ने कॉलेज में लेट हो है। ठीक है बेटा, ठीक है। ठीक है, पढ़ाई में ध्यान लगा लिया। राम राम। राम भाई। ठीक। के कह था माँ? तेरे मामा का कई दिन पहले फोन आया था, न्यू कहता संजय ने भेजूंगा और तू आ जाइए 2-3 दिन खातर। मैं तो कहूँ भी थी, माँ, मन्ने कड़े टेम है भाई, मखा मनदीप कॉलेज में जा है, फिर रोटियां में ना दुखी हो जाए है। फिर इब न्यू कहे उन्हें टेम कोन लाग्या, टेम लागेगा जिब घाल लूंगा। ए माँ, बस इतनी सी बात है। संजय भाई ने किमे काम हो गया होगा, एक काम कर, मैं छोड़ आऊंगा। ना बेटा, तने बेरा मनदीप, मैं कितनी मेहनत और लगन तै तने पढ़ाण लाग रही हूँ। मैं नहीं चाहती तेरा एक दिन भी मिस होवे, और तने तो अपने बाप का नाम रोशन करना है। तो माँ एक काम करे, फिर कुकर छोड़ के आऊँ ना, संजय भाई आंदा तो मैं छोड़ आऊंगा, 2 दिन की छुट्टी ले ना लूंगा। तू अपना कॉलेज में जा, तने रोटी खा ली ना, आओगा जिब चली जाऊंगी ना तो टाल हो जाएगी, के मैं कौन सा बालक सूं। ठीक सै, रोटी राटी है, टेंशन ना लिए, मैं चाची कानी खा लूंगा। ठीक है, अपने आराम तै जाया, मेरे तै बता दी शाम ती, अगर आ गया तो ठीक सै, ना मैं छोड़ आऊंगा। आवेगा, वो संजय के दोस्त का न्यू एक्सीडेंट हो गया, उड़े अस्पताल में जा रहा है। ला ले ले फोन और जा तू अपना, लेट ना होवे। ठीक सै माँ। सही कही है किसे ने, लाड जा तो माँ बाबुआं तै होवे हैं, पीर भाई भाभी तै। माँ बाप तो सदा किसे के जिंदे नहीं। राम ने भाभी भी ना छोड़ी। माँ थी ना, एक भी त्योहार कोनी चूक्या करदा। अर ना भाभी, ठीक है, सुमित्रा इतनी पागल ना होवे। इब उनका अपनी भी तो छोरी हो रही है, इब सारी उम्र मेरा क्यूकर दिया जांगे? छोड़, काम करो, आ जाएंगे जिब उन्ना टेम होगा। दिमाग खराब करके धर रख्या सै। कोई बात हुई? मन्ने थारे तै बात करनी है। हाँ, बता। अपनी माँ ने समझा ना सको? के हो गया? थमने बेरा कोनी के हो गया? थारी माँ का अच्छी ढाल बेरा है थमने, किसी की भली है वा। नू बताओ, घर में किमे कहवै वो तो सुन भी ले, इब गलियां में भी रैली काढे है, आस पड़ोसी मजा लेवे है, सारे छातां पे चढ़ चढ़ देखे है फिर। माँ की तो चलो आदत सै, पर तू गली में के करण गई थी? अच्छा, तो मतलब अब लुगाई घर तै बाहर ही ना निकलो, सौ काम होवे सै बाहर भीतर के, तो सारा घेर का काम थमे कर लिया करो, मैं तो जाण की टाल मार दूंगी। अर आज मैंने बरत कर राख्या था सोमवार का, ज्यांतै गई थी मंदिर में मैं तो। किसा बरत करो हो थम, थारा भी बेरा ही कोनी, रोला थारा खत्म ना होवे अर थम बरत करण की कहो हो, लागे है थारा बरत कोई? मैं करूँ के रोला? तेरी माँ करे सै, उसनै समझा। ए, के सिखाण लाग रही सै? मैं सारी सुणन लाग रही हूँ। के भरण लाग रही है तू इसनै? किमे कोनी भरती माँ मैं, जो सच है ना, वाए बात कहूँ हूँ। तन्नै यो ए काम सै के आड़े टेढ़े करण का? मैं आड़े टेढ़ा करूँ माँ? थारी गलती कोनी दिखे थमनै? सवेरे तू मंदिर में गई थी ना, जिद दोफारा हो रहा था, यो तेरा मंदिर में जाण का टाइम कोनी। मैं के गलत कहूँ थी? तन्नै मेरी बात भूंडी तो लागे है। थम भूंडी बात कहो ना माँ, जब बुरी लागे है। अरे एक बात बताओ, मैं मंदिर में जाणा छोड़ दूँ के फेर? बरत बुरत करणा छोड़ ही दूँ हूँ। तो इसी मंदिर में जाण आली है ना, इसी पुजारण बणै है, तो बखत तै उठ के पूजा करया कर, मैं भी तो करूँ हूँ। और बड़ा मंदिर बणा राख्या घर में, इसी करण आली सै तो घर में ही कर लिया कर। तो माँ, घर में के शिव जी धरया सै, जल चढ़ा के आई हूँ शिव जी में। शिव जी नै तो कित्ते याद कर ले, उठाए है शिव जी तो। ठीक सै, थारा रोला ही खत्म कर दूँ, आज के बाद मैं मंदिर में जाणा ही छोड़ दूंगी अर बरत बुरत भी ना करूँ फेर। माँ, क्यों त्योहार बार पे थम रोला करया करो? देखिए, सावण लाग रहा है अर थारे रोले खत्म ना होते। तेरी माँ तै समझा। तू के बोल रहा है? तू तो आप रांड का गुलाम हो रहा है, देख राख्या मन्नै। तू सिखाए जा है, तन्नै 24 घंटे भरे जा है। माँ, गुलाम वाली कौन सी बात होगी इसमें? इसमें गुलाम वाली क्यों बोले, तेरी तरफ है सारी हाण। चाला कर दिया मेरा माँ तन्नै। मतलब माँ थारी सारी बात माने जब तो ठीक है, अर जब सच का साथ दे दे तो थमनै भूंडा लागे फेर यो। माने सारी है, तू के ढूंढ नै बसण देगी, तू बसण कोन दे। क्यों, मैं घर का ठा ठा के बाहर फेंक के आऊं सूं? ठा ठा के बाहर तो कोनी फेंक के आंदी, तेरे लक्षण ही इसे सैं। लक्षण नै के कर दिए माँ मैंने? घर तै भाजगी, के कर दिया मैंने, नू तो बता दे। बस करो, बस करो, ए रोला नै खत्म करो कोई इधर। रोला मैं करूँ, तेरी माँ करे सै? तो बढ़ावा देण लाग रहे दोनों, कोई से तो कम हो। तो मैं सुणे जाऊँ चुपचाप? तू, मैं नू कह रहा चुप हो जा, तू चुप हो जा, माँ ना चुप हो। मैंने तो होणा ही सै, तेरी माँ तो होणी कोना। अर बात सुन ले मेरी, मैं जाऊंगी अपणा घर नै, बहुत हो लिया। ए तन्नै जाणा है तो तीन सै भर जा, हम तो छिका दिए तन्नै जमा जमा। मन्नै छिका दिए? और के? ठीक सै तो। जा, तन्नै जाणा सै तो। हाँ तो चली जाऊंगी, फेर अपणे बेटा नै ना भेजिए, जाके बहू नै लिया, दूसरे दिन ही भेज देंगे फेर। मैं तो तेरे आगे भी सारा करूं अर पीछे तै भी मन्नै तो करणा है, मन्नै तो करणा है, मेरे तो करम फूट रहे सैं। ठीक सै तो, करम फूट रहे हैं ना, तो थमे कर लो, मैं तो चली अपणे घरां। अरे छोटी छोटी बातां पे नू ना जाया करे। भाई, ये काम कर गया ना मानना है। माँ, क्यों बिना बात की बात करवा हो? बिना बात की बात कोनी, तन्नै घणी सिर पर धर राखी सै या। माँ, कोई ऐसी बात कोनी, काम तो या भी करे है, ऐसी बात थोड़ी ना है। जाण दे इसनै, लेण भी ना जाइए, कई दिन छिक लेगी उड़ै रह के या। ठीक सै माँ, थारे तो बेरा ना के सांग है। करण सै ये काम, खून पी राख्या सै मेरा, सारा धंधा भी फूकणा पड़ै सै, पोचा बुहारी सारा मैं करूँ तो या के करेगी? को मतलब हो रहा है के? नाले जब के मुंह कह खड़ा हो जागा। अरे एक बात बताऊं तेरे तै भी, जै आज के बाद तन्नै मेरे तै न्यू कह दी ना कि मोटरसाइकिल पर चढ़ के फलाणा काम कर दे, आग लाऊंगा मेरी सासू की मैं, मोटरसाइकिल में भी और तेरे में भी। हो जा चुप। के बात क्यों हुई है, वो बता मन्नै। अरे बात भी मेरे तै पूछे है, इतनी जोर जोर तै चिल्लाण लाग रहा था महाराज, आड़े तै आवाज कोना आई? थमनै शर्म कोनी आती? हाँ, मन्नै शर्म, मान लो तुम, मन्नै आओगी शर्म है, और किसी के तो शर्म होणी है ना चाहिए। हो गया तेरा? अरे गाल के मैं थप्पड़ मारे अर ऊंचा ऊंचा बोल के मेरी बेइज्जती करी, वो अलग है। इब न्यू बता, क्यूकर छो ना ठाऊं मैं, क्यूकर आराम तै बैठ जाऊं? तू भी घाट कोन्या, सासू बुआ की होंदी तो मन्नै सौ देखी, सासू ना है तो तम कसर पूरी कर रहे हो उनकी। घणा ज्ञान देण की जरूरत नहीं है। फिर क्यों बताओ थमने आके? बताई कोना मन्नै, मैं अपणा गुस्सा निकालण लाग रहा था खुद पे, आप बीच में बोल रहा है तू। हाँ, मैं पावां तन्नै गुस्सा काढण, कै तो बाबू अर कै मैं। शनि हो तम मेरी राशि में, थारे धोरे तै किते चाल जा ना जब बढ़िया। चाल जा ना फिर, तेरे भले खातर ए करता होगा बाबू, मन्नै भी बेरा किसा हांडै तू। मन्नै जरूरत ना है इसे भले की। अरे कित हांड लिया मैं, कित चला गया? कित कोन्या हांडता तू, कै बै फोन करूं, 5 मिनट, 10 मिनट, ये पूरे होए तेरे? अरे तो मत करया कर फोन है, मैं क्या तेरे तै कहूं तू मेरे धोरै फोन कर। तेरे तै प्यार तै समझाऊंगी मैं, मान लिया कर, तेरा बाबू है वो, दुश्मन कोन्या। मेरा तो दुश्मन बन रहा है, अर गेल्या तू बन रही है। तू कोन्या समझे, अर ना तू सुधरे, देख लिया मन्नै ब्योंत। हाँ तो कोनी सुधरता, बोल के करेगी? सुधर तो जागा, तेरे कसर रह रही है लागण की, बाबू बांगड़ कोन ठांदा। बांगड़ में के तान बाजे है, बंदूक दे दे उसके हाथ में के, अर मेरे माथे मारेगा, हो जाएगी फिर तेरे मन की। देख, समझण की कोशिश करया कर, बाबू तेरे भले खातर कहवै है, उसमें उसकी कोई भलाई कोनी। अर या आवारागर्दी छोड़ के काम धंधा लाग जा बड़सर। लाग जाऊंगा, जा अपना काम कर ले। मैं तो कर लूंगी, तेरी ये बात समझ में तो आऊंगी, पर लेट आऊंगी। चली जा, अक एक आधा जूता खा के जागी। जूता ही मार सके है, और तो किमे ना कर सकता। बढ़िया है, रायता बणा अर सब्जी बणा, रोटी घाल ल्या, माथा घणा खराब है। सब क्यों वकील बणन की सोचे है मेरे ऊपर। इन माँ बेटा की अकड़ काढनी सबकी बाहर तो, इनकै अक्कल लगा के मानूंगी। जब तक गुठलियां गुठलियां लेण नहीं आओगा ना, इतने जाण का नाम मैं ना लेऊं। बेरा पाटे काम कौन करे अर कौन ना। बाबू, राम राम। राम राम। सुन ना मैं। ठीक सो बाबू? हाँ, ठीक सूं। न्यू किस तरह चाणचक देसी, के बात? के बात बाबू, अपने घर आ कोनी सकती मैं? ये तेरा घर सै, या बात तो ठीक सै, पर फोन कर दे तू, संजय ने भेज दूं, लिया और तने, कोई बात थी के? बाबू, बात के होवे थी? किमे बात कोनी, मेरा जी कर गया थारे ते मिलण का, तो मैं आ गई। और सरप्राइज नाम की भी किमे चीज होंदी होगी। मैंने सोची, इब की बार चाल के घर कन सरप्राइज दे दे, ज्यां तै ना बताया थारे ते। बेटी, ये सरप्राइज देने वाली बात कोनी होया करती। इब सै ना तू दो घरां की इज्जत सै, और पूछताछ के जी आया करे, बताया भी करया करे। एक बात बता, और तो सारी बात ठीक सै। हाँ। किसके गेल आई तू? मैं? बाबू, थारा जमाई छोड़ के गया है अड्डे तक, उसने काम था। फिर न्यू सोचा रोज रोज बटेऊ का आणा अच्छा कोनी लागे, शर्मावे है वो। फिर वो तो चल गया अपना काम पर, मैं अड्डे पर तै पैदल पैदल आ ली। चल भीतर। हाँ, भाभी के कर रही सै? भीतर है, चल। भाभी। के बात सै? छोरी की बात छुपावे तो नहीं। मैं न्यू कह रहा हूँ, अनार ले रखे ना, रायते में गेर लिए, दाणे हैं काढ के, स्वाद लागेंगे। हैं? भाभी। ए पूनम, ए मेरी लाडो, ए आ गई, ठीक सै? ठीक सूं। ए, फोन कर दे अड्डे पर, मैं लेण आ जाए। कदे नू बता दे, भाभी राम राम। नू बता, तू कदे फोन करण जोगा होया सै आज तक? और करूँ तो ठांदा कोनी भाभी, बता। मेरा रिचार्ज खत्म हो रहा है बाबू। फिर तो ठा तो लिया कर छोरी के फोन, क्यों नहीं ठाता तू? अनपढ़ लुगाई, आजकल वो सिस्टम हो रहा है, जब रिचार्ज खत्म हो जाए, फोन आवे भी कोनी। तो मेरे तै कह देता। नहीं, हर बार मेरे पे रिचार्ज करवावे है, इब की बार कहंदे नी शर्म आवे थी तने? इनके मन थोड़ी सी शर्म सी आई है इस मारे को। अच्छा, चल तो ठीक सै, अब की बार सारा हिसाब लगा लिया अपने रिचार्ज का और उल्टे दे दिए, ठीक सै, फिर शर्म कोनी आवेगी। चल छोड़ पूनम, इसकी तो आदत है मजाक करने की, तने बेरा है। तू नू बता, घरां सारे ठीक थे ने? भाभी, सारे ठीक ठाक सै, जब तो मैं आ गई, मैं कौन भेज्या था, नू बता। ठीक हो गया बेबे, तू आ गई। मैं न्यू कहूँ तेरे खातर मावे का तो घेवर है और समोसे और कोल्ड ड्रिंक, सारी चीज ल्या के धर रख्या हमने। तो बेरा नहीं के सपना आया, तने तो बताई कोनी। न्यू कर, प्लेट में घाल के ल्या। रहण दे, खा लूंगी, अड़े ही रहूंगी, इब ना जा रही मैं। हाँ, तेरा घर सै। मेहमान कोनी, घाल के लाने पड़ेंगे, आप खा लेगी। सेवा। काम तो बचे है, देख ले भाई। पिटेगी या, मैं तो इब्बे लाऊंगी घाल के। ना भाभी, मजाक करूं मैं तो। अच्छा भाई, बाबू तै ना बताई मैंने, वो थोड़ी लड़ाई सी होगी तेरी मौसी गैल मेरी, जब आ गई मैं तो। ठीक हो गया, तू आ गई इधर। के कही हो बुढ़ी ने तेरे तै, बता दे। भाई, काम ने लेकर रोला करे सै। एक बात बता, सामण का ही व्रत चल रहा है, मैं सवेरे मंदिर में चली जाऊं सूं, मेरे जी ने इतना कलेश कर देनु, सवेरे पहले बखत तो उठे, 4 बजे उठे, वही पुरानी सोच। तू आड़े रह, अर मैं जब मैं खाट खड़ी करूंगा उसकी। तेरा दिमाग खराब हो रहा है के? तो मेरी भाण तै कहने की उसकी हिम्मत हो क्यूकर गई? इसी शिक्षा देने लाग रहा है तू छोरी ने। एक बात बताऊं? तन्ने तो समझानी चाहिए। छोरी ब्याह रखी उड़े, बेच कोनी रखी। और हमने अपने बालक पे भरोसा है, सारा काम करे या। अरे छोटी मोटी राड़ सारे घरां में होवे है, तेरे घर में कोनी होती? बसाण की शिक्षा दे ले इसने। तो आया बस आ रही है, तू फालतू मत बोला ना, तेरी खाल नहीं पाओगी भाई, पे। भाई, थम क्यों लड़न लाग रहे हो? पूनम, इन्हें तो भांडण दे मेरी सासू की ने। तेरा घर है, महीना, 2 महीना, 6 महीने, क्यूकर इतना उनका अक्कल नहीं लाग लेगी ना, इतना तन्ने जाण की कोई जरूरत कोनी बेबे। भाई, मैंने भी नहीं सोच रखा है, हाँ। जब तक ये खुद लेण नहीं आओगे ना, अपनी गलती नहीं मानेंगे, इतने मैं भी नहीं जाऊं। कोई दिक्कत कोनी। और तू एक काम कर, जा नहा धो ले, इतने मैं नाश्ता तैयार करवाऊं तेरे खातर। भाई, बिराणी कोना मैं, जो थम मेरे आते आवभगत में लाग गए, मैंने जो चाहिएगा मैं आप पे ले लूंगी। ए, कोई बात कोनी, घणी चिंता करने की तन्ने भी जरूरत ना, जा नहा धो ले। नहा के आई हूँ, कितनी बार नहाऊं, आए तो दो बार कह लिया, नहा ले, नहा ले। एसी में बैठ जा, आराम कर ले, जा। ठीक है। और तन्ने एक बात बता दूं, जै दिन भी इस घर में रहना मेरी भाण, किसी चीज की जै इसने दिक्कत होगी ना, बक्कल में तार दूंगा, ध्यान रखिए। मन्ने आज तई कोई कमी छोड़ी है जो तू आज ये बात करण लाग रहा है? ना, थोड़ा थोड़ा नाक सा तो चढ़ावे थी तू। या शिक्षा गलत है, मैं न्यू कहूँ फेर तै तन्ने। तो तू हेडमास्टरनी ना बने, गलत हो चाहे ठीक हो, मेरी भाण है या। मन्ने तो सारी उम्र सुननी है। ठीक है, बाबू खेत में जा रहा है, रोटी दिया घाल के देऊँ। मैं ना देखता, मरण दे भूखा उसने। तू भीतर नै होके बना ले बढ़िया बढ़िया चीज। खड़ी ना रह तणके, चली जा। बकवास कर रही। नए नए मकान बन के ना गाम भी पिछाण में ना आंदा। कदे म्हारा ब्याह होया, छोटा सा गाम था म्हारा। अर इब असल तो घणे घणे दिन में गेड़ा लागे है। नरे मकान बन गए, इस गाल पर तो कुछ भी ना था, खेत पड़े थे। अर देखे घरां जांदे न्यू कहा, बेबे फोन कर देंदी, अड्डे पे लेण आ जाए, अर फोन करया तो ठाया नहीं, के बेरा कड़े जा रहा होगा फोन न गेर के असल तो। बुआ राम राम। राम राम बेटा, मैं तो ठीक सूं, थाम भी ठीक सो? हाँ, ठीक है। अरे आज स्कूल में ना गए छोटे मोटे बालक? ओहो, आज तो इतवार सै। मेरे भी दिमाग पर पत्थर पड़ रहे हैं बुढ़ापा में। तू फोन कर दे रे, मैं ले आऊँ तन्ने अड्डे पर तै जाके पाई बाजी। एक छोरा पे लेकर ना मिलवा था, तन्ने ठाया ही नहीं। अच्छा, यो तले चार्ज ला रहा था, बैटरी बाटरी भी इसी चाले इस फोन की। बेरा था मन्ने, मखा इतना लापरवाही तो सही मेरा भाई। बस न्यू हो गया, इब थोड़ी शांति सी होगी। एक बात बताऊं तेरे आगे, देख माँ बाबूजी आया करदे, के राजी होया करदे, तू आया करदी सी, हैं? और सारा घर भरया भरया लाग्या करता। अर बेबे तेरी भाभी के जाणा के बाद में, अर माँ बाबू के जाणा के बाद में मैं तो इसा हो रहा हूँ, खेत में जाऊँ हूँ अर सांझ उल्टा घर आ जाऊँ। के करा भाई, ये के किसे के बस की बात है राजेश, सब ऊपरले के हाथ में है। माँ ने तो न्यू बेरा लाग जा करदा नी कि आज सुमित्रा आओगी। हाँ। बारणे में न्यू ने लखा जा थी, अड्डा कहते कोड बरसी आओगी, कोड बा के माँ कहोगी, इब कित तै ल्यावां। इसलिए लड़न रो लियूं हूँ, एक रह गया कि मैं फालतू कह दूँ, तू सिर ना आवे है। चिलम फूटी ना 10 दिन हो लिए, चिलम लिया के दी है। बालक तो होए ही इतने लापरवाह भाई। नहीं। बालक किसकी सुणे है आजकल। इतना लापरवाह भी नहीं होना चाहिए, उसे न्यू देखना चाहिए। भाई तेरे बाप के तू से एक ले दे के, जो भी चीज तै कह है, वा लिया के दे है। पर आदमी ने सोचण पर मजबूर हो जाए जब आदमी टूट ले भीतर ते। बहू तो ठीक काम चला रही है घर का। न्यू तो कोई चिंता वाली बात कोनी। यो है नालायक, थोड़ा मोटा दिमाग का हो रहा, बेरा कोनी कितनी एक कह लूं, इसकी समझ में कोनी आंदी। एक वो यार दोस्त सैं इसके, वह पेंडा कोन छोड़ रहे, 24 घंटे इसके पाछे पड़े रहे हैं। यारी दोस्ती में जिब घर के काम भूल है, फिर वही जरूरी याद रह जाए हैं। बेबे, आजकल की यारी भी इसी है, किसे भरोसा भी कोनी करया जा। वो देख, रिसाला वाला छोरा, यार दोस्त के धोरे बैठ्या करदा, उसे की भाण घर तै पां ठा गिर नाम लगा दिया उस छोरा का, वो फंसवा दिया, जेल का में गेर राख्या सै, और सारी गलती उस छोरी की। भाई, करेगा एक और नाम सारयां का, या तो होया ही करे। देख, मैं भी किसा बावला हूँ, किन बातां ने लेके पड़ गया। अच्छा, न्यू बता, तेरा काम धाम ठीक चल रहा है के? भाई, ठीक चल रहा है। इतनी जीरी में जोटा मारया, जीरी लागन थी तन्ने बेरा उड़ै तो। हाँ। फिर मान ले एक दो रात रह आऊँ, फिर अड़ंगा उड़ंगा शुरू हो जाएगा, अपना दिहाड़ी मजदूरी मिल जाए भाई। भाई देख, न्यू सुमित्रा, दिहाड़ी मजदूरी तो ले करनी ही पड़ेगी भाई। हाँ, पर न्यू बता, तू भाई की के पोजीशन, उसका लागण लुगणा के विचार सै, किमे पेपर वेपर दे है कि नहीं वो? पेपर तो जो भी लिकड़ा है, वो उड़े फार्म भर का आवा है, और पढ़ाई में भी ठीक चल रहा है। देखो भाई, परमात्मा कद सुनेगा। मन्ने तो जिबे शांति मिलेगी, जिब यो भाई अपने पाँव पर खड़ा हो लेगा। पायां पे खड़ा हो जाएगा नी, कित ओड़ बात भी करदी रहिए। दो पीसा का अगर सहारा लगाना पड़ेगा ना, तो मैं लगा दूंगा कित ओड़ सोल करके, चिंता ना करी तू किसी बात की। तू सोचे कि भाई मेरे कन किम्मे कोनी, बे तेरा भाई जीवै, मरया कोनी। और मैं न्यू बताऊं, पूनम भी आ री, उसते मिल लिए। पूनम आ री? हाँ। कद आई पूनम? वा भी आज ही आई सवेरे, पहला सवेरे नु आई थी। फिर मिली तो कोनी मन्ने, कित जा रही है? वो खेत में जा रही हूँ, कि बाड़ा कानी जा रही हूँ भाभी, दोनों ननद भावज। अच्छा, ये तो ठीक हो गया ले भाई, घणे दिन हो गए थे, पूनम तै भी मिला, बुआ भतीजी मिल लेंगे। ए, वा भी करे थी, कही थी उसने, "बाबू, मेरी बुआ कोनी आओगे?" मैं कहा, "भाई, यो लान इस नालायक ने कहूँ था जाके लिया, यो तो गया कोनी, और मेरे ख्याल में आपे आओगे यार, मेरे पे जाया कोन जा। मैं सारा दिन खेत में जाऊँ, पानी का, डोला का, डाखली का, नाली का, सब क्या का लाग्या रहा, नींद डांगर ढोरा का।" थामने टेम कड़े है बेबे खातर, इतनी फ्री तो बेबे है, बेबे ने काम कोन्या। ले भाई, चाले कर दिए भाई सुमित्रा। बाट देख देख के जिब आई हूँ तेरी, एकदम छक के बाट देख ली, माँ भाई ने कोन्या टेम लागे। सुमित्रा, एक बात बता, तेरी भाभी होंदी ना, तो मन्ने सौ रास्ते पावर, वा बेचारी छोड़ के चली गई। इब मैं एकला आदमी सूं, बता के करूं? भाई, माँ आली थी और भाभी करी थी पूरी गाम ने, वा भी नहीं छोड़ी। इब किस तै के कह सके हैं? चल, चलांगे नीचे, चाह चू बनवा दूं तेरे खातर, पी लेंगे। चाह तो ए पूनम, ए! दो ए बेटी, चाह बना ले साइड देसी के। इब तो रोटी खाऊंगी 2 बजे। रोटी खागी के? हाँ। चल तू। हाय भाभी, अपना खेत तो बहुत दूर है, सांस उफण गया मेरा तो इतनी दूर जाके। और हुआ हो जाए डांगरा का काम। चल, थोड़ी थोड़ी करवा दे, इसकी सफाई करके चलांगे। तू तो इसी बात करे जणू मैं डांगर ना राखती हूँ। ए भाभी, या तो मेरी साइकिल है ना? चिंता ना करे, इबकाल बेचूंगी इसने कबाड़ में। बता के हाल बना रख्या है इसने ना, लेकर सारी गाल में चक्कर काट्या करती मैं। देखे किया खड़ी, तेरा भाई लिया था नादानियां में, नु बोला पैर कोनी दुखेंगे, रोज एक्सरसाइज हो जाएगी। बुआ। ठीक सै बेटा? मैं तो ठीक हूँ, तू एकदम से ले तेरे पैर दाब दूँ, हार उतर जाएगी। बण्या रह बेटी, परमात्मा दोनों की जोड़ी बणा राखे, एक पोता दे दे तेरा वर्गा प्यारा सा। घरां तो हम पाइए कोनी, मैं तो, तेरा पापा था। खेत में जा रहे थे बुआ, खेत में सीधा घेर में लियाई भाभी। मन्ने के ठाली बैठने देगी, सारा काम करवाओगी मेरे पे। ए बुआ, यो संगवा लेते, रोज रोज तो हुंदा कोनी यो काम। सारा हाँ, छोरी आए पाछे थारा काम घणा खिंड्या करे। हाँ। अरे बुआ, तो हमने भी सोचनी चाहिए, मैं एकली लागी रहूं सारी हाण, मैं नु मानू थोड़ा फायदा ठा ले। हाँ, कोई बात कोनी भाभी, तेरा सारा काम संगवा के जावांगे ना, भाई के भरोसे तो के काम छोड़ देवे वो तो। और सुना बुआ, ठीक? मैं ठाक तो ठीक सूं। या मेरी लाडो जिसी ब्याही थी ना, उसी की उसी है। तो और किसी होंगी? न्यू थी तो न्यू ए है, ते तुम्हारी बहू ने देख, किसी आई थी। मेरी सासू खप्पर भरणी सै बुआ, खून पिए जावे मेरा, कितना मोटी हूँ मैं। आए, एक बहू और उसका भी खून पिया जा, नको खून तो मेरे में पहले कम था। ए बुआ, सासू होया ए करें, अर नुए राख्या करें, थोड़ी बहुत सुननी भी चाहिए पूनम। रहण दे भाभी, तेरे सासू कोन्या ना, जा तो बात आ रही है तने, जे मेरी माँ जीवे ना, फेर पूछूं तेरे पे, अक सासू किसी की होवे है। अर मेरी भाभी का तो इतना तेज स्वभाव था, अगर 1 मिनट में काम ना होया ना, अगला न्यू कर दिया करदी, दूर ले, मैं करूंगी। ए बुआ, ये चीज भी जरूरी है। सासू की तो पहाड़ बरगी ओट होया करे, दाबा रखे रे, कोड पर उठना है, कोड पर नहीं। इब सारी एकली काल होई रहूं मैं। या बात तो सै। अब काल ने किते ठीचे पचे जाणा हो, आस पड़ोस में गित्ता में जाणा हो, सारे तो चक्कर कर गेले चला जावे, सारी हाण याद आई जावे, ताम ही नु कहो सासू कोन्या। मेरा के है, जिसका सै, वो तो न्यू सोचेंगी, कद सी मरेगी या रांड। बुआ, सारे दुखी है, जिसके सै वे भी दुखी, और जिसके कोन्या वो भी दुखी। बुआ न्यू सोचे, मैं घणी सेवा करूं अपनी सासू की। थोड़ा दिन में बुआ के बहू आ जा है, फिर बुआ का हालचाल पूछांगे, किसा है। ले बेबे, सब कहा, मैं तो बाट देखूं बेटी, कद तेरा भाई अपने पां पकड़े आवे, कद इसने लपेटूं, मन्ने भी सहारा हो जा। काम चली जाया करे, एक तेज बोले तो एक नरमा जा। बता, के जरूरी हो है लड़ना? घरां चालो, मन्ने भी भूख लाग रही है, इसने फेर संगवा दूंगी, मैं डटूंगी एक दो दिन। चाल बुआ। एक दो दिन क्यों बुआ, घणे दिन डटांगे। बेटी, फिर भाई दुखी हो जाए उड़ा। कोई बात कोनी, भाई भोई देखी जाएगी, तुम घणे दिन में आई सो। नू तो के खाओगी आज, मैं बनाऊं तेरे खातर। माँ, रोटी बना दी के? रोटी के, मेरी तो एकली की बिरान माटी होगी, मन्ने के बेरा था, मन्ने नू थोड़ी बेरा था सच्ची में चली जाओगी। मैं तो ऊँ ए करूँ थी, मेरा तो दिमाग के इसा है, हैं, और वा सच्ची में चली गई। माँ, मैं जब तेरे ते कहवे था ना, अक रोला मत करो, रोला मत करो, घर में रोला बहत रहे, खराब रहे। ई बेटा उसने लिया तू, मैं तो दुखी होगी। माँ, मैं कोनी जाऊँ, देख, मेरे ते बेइज्जती सहन ना होवे, उत जाऊंगा, जब वा कुछ बोल देगी मुंह पे, उतना बता मेरी बेइज्जती ना हो जाएगी सारा में। किमे बेइज्जती ना हो बेटा, इब आपां ने ल्याणी तो पड़ेगी। इब के करूँ, मेरे पे कोनी बनदा सारा काम। तो माँ, छुट्टी होगी ना, उस दिन चला जाऊंगा। ये भी तो मैंने न्यू ऑफिस में तो बार बार छुट्टी लेऊंगा, तड़का ने वे और हटा देंगे माँ। मन्ने तो जित तो बेरा ना पट्या करदा, सारा बहू ए करया करदी, इब बेरा पट गया मन्ने अच्छी दाम। हाँ, इब लाग गई ना माँ अकल, जब तो मैं कहवे था, जब तो तू मेरी मानी कोनी। ठीक कहवे था भाई, मन्ने तेरी मानी है कोनी। माँ, इब नू बता, के बनाओगी? सेठ देसी रोटी राटी बना देगी तो मैं नू है। भाई, नू बता, सब्जी क्या की बनाऊं बेटा? माँ, तू सब्जी की टाल कर, दो परांठा बना दे, मैं अचार गेल लिया जाऊंगा, लेट होने लग रहा हूँ मैं। हाँ भाई, ठीक से, मैं रोटी बना दूंगी, तू जल्दी ए चल्या जा, फिर छुट्टी ता जल्दी ए आ जाइए, और फिर लिए आइए बहू ने जाके। ठीक से माँ, ले आऊंगा, तू जल्दी कर दे। हाँ, मैं बनाऊं सूं भाई। ओह भगवान, के करन लाग रही तू इतनी वार ती रसोई में? के बनाया आज तने? खाना बनाने लग रही हूँ। तो इब ती खाना नहीं बनाया? अरे 9 बज रहे हैं। मैं तो न्यू सोचू था आज मूड ठीक है, घरां चाल आराम ते सारी चीज बनी पाऊंगी, खा के आराम ते सोइए। मैं कुछ नोट करने लग रही हूँ। के नोट करन लाग रही है? आज चांद उल्टे के नहीं क्यूकर लिकड़ रहा है? तू आज इतना मीठा क्यूकर बोला है? अरे बताण तो लाग रहा, आज दोस्तां गेल था मैं, और बढ़िया पार्टी शार्टी करी है, दो पैग भी लाग रहे हैं। बताइए मत बाबू ते, और नव छोरी ते पूनम ते बताइए। जब बे इतना लेट बड़या है। अरे क्या हो रहा है यार, बीर मर्द दुख सुख के साथी हो, हर एक दूसरे की भावना से समझा करें यार। तू तो अपनी फिर भी जान है यार, तू कोई बात कोनी, के बनाया नू बता। खीर भी बना राखी है अर हलवा पूरी। अरे वाह, क्या बात सै। ले बाबा, न्यू मन्ने तो अच्छी लागे है, मैं न्यू कहूँ। बस तेरे खातर ना बना राखी, बुआ खातर बना राखी है। बुआ ने पसंद है खीर। बुआ? बुआ कुड़ पर आ गई? बुआ तो दोफारे की आ रही है, घर में रहवे तो बेरा लागे। ए दोफारे की आ रही है, तो फोन करके मेरा मुंह माथा नहीं फूक सके थी के? के हो रहा है? मन्ने एक आंख नहीं सुहांती। अरे लेगी ठा के झोला जब आ जाएगी। उस पे क्यों इतना खार खा रहा है? तन्ने तो जिसी पूनम उसी बुआ होनी चाहिए। तू ज्ञान ना दे, मेरा काम हो, मेरे खातर कौन किसा होना चाहिए। वा भी उसे घर की है, कल न मैं भी बूढ़ी होऊंगी, मेरे भाई भी फिर नुए कह देंगे। तेरे भाइयां की तू जाणै, मन्ने के बेरा। बूढ़ा सब ने होना है, जवानी ना रहे सारी उम्र। ज्ञान ना दे, टिकड़े घाल ल्या, ना ओले हाथ का लागेगा ही। मैं न्यू सोचूं था, मैं ठीक सै, मूड आज राजी बोली है भगवान तै। अरे संजय, इब तो तू भी गाभरू हो रहा है, एक आधी बार मार दिया कर बुआ धोरै चक्कर। यो ही काम बुआ। के बोले भाई? ए, मैं न्यू कहूँ, काम कितने करूँ हूँ मैं, मन्ने ना टाइम लगता। सारा दिन टूट्या मरया रह भाई, काम में ही हो, इसने फुर्सत ही कोनी छोरा ने। तन्ने तो बाबू हमेशा ही मेरी टांग खेंची, मेरा बाप कम दुश्मन ज्यादा हो रहा है। बाप भी कोई बेटा का दुश्मन होया करे के भाई, किसी बात करे है तू? ए, यो हो रहा है। अम्बा हो रहा है। ना देख कर राजी। तेरा तो भाई स्वभाव ही बदलता जा जब तै ब्याह होया है। हाँ बेटा। के करण लाग रही है? के करे है? के करण लाग रही हूँ? या के करेगी इनका? वो जो काढ़ के धर रखा था ना, वो एक सूट संदूक में तो, बक्से में तो, वो दे दे। ले बेबे। मैं दे दिए हैं ये भी। थारे खर्चे के ना लेकर आई। छोरी तो देंगे, सुथरा लागेगा। ले। अरे तू या छोरी कोनी के? ले बुआ, ले इन्हें। संजय, अरे पूनम भी इसे घर की छोरी, अर इसतै तो पहले मैं पैदा होई होंगी, इतना भेदभाव तो है। के लेना हो है के तू? पीर का लालसा तो मरे जा करै, इतना लालसा से ना मरे, ये सेवा करण लाग रहा जी, रोटी खुवाई, नवाई धुवाई, दो तीन दिन तू डांट ली, हैं? इसी बात करण लाग रे, बुआ का हक कोना के, किल्ले बेच के ना जा रही। बोल बाली खड़ी रहिए, जब बड्डे बात करते हो ना, तो बीच में नहीं बोलना चाहिए। ए भाई, मेरे ऊपर कलेश ना करो। बुआ लेण देण की भूखी कोन्या, बुआ सिर्फ प्यार की भूखी है। बुआ, कोई कलेश ना करता, हक सक की तो बात कही जाओगी। कोई ना बेटा, बेबे, तन्ने बेरा इसका मथन किसा सै। आधा तो इसका दिमाग गोड्यां में रहे है, अर के इसके यार दोस्तां में, और किते दिमाग कोनी था इसका। बस इसने यह चीज आकर, इसते फालतू और कोनी आओ इसने किमे भी। यू तो जमा सारे कुणबे तै न्यारा पैदा हो गया भाई। ए बेबे, कोई ना, नू कहा कर, वा मरगी, वा होंदी ना तो आप संभाले रख कर। मैं तो सारी बार बाहर लिकड़्या रहूं हूँ, यो काबू आओ कोनी किसे के भी। और भाई, एक बात बता, मेरा घर सै, नू ही बुआ का भी घर सै, मैं मिलण आऊं, बुआ भी तो मिलण ही आवे थारे तै, हेज प्रेम में। इसी इसी बात तो मैंने कई बार समझा ली, समझा तो समझे ले यार यो। बड्डा हो जाए बे, कद तक बालक रहेगा, जिम्मेदारी समझ ले अपनी। पूनम। कोनी समझे हो? बाप का राज में मिलण लाग रहे, इसने बाबू क्यों समझाएगा? पूनम, तू भी इनके बैर में क्यों बोल रहा है? तो मेरे के है भाई, सच्ची कहूँ हूँ मैं तो। न्यू कर। तन्ने किमे करणा नहीं धरणा, कम तै कम लेण देण तै तो ना नाटे। ए बेटी। लुगाई की जात ने घाट बोलना चाहिए। अरे तू ही क्यों छात ने पाड़न हो रहा है? कोनी बैठे जाके आराम तै? अबे क्यों कर पट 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 तू बोलण लाग रहा, उसका जी कोनी, अगर जबान कोनी गूंगी जवा। बाबू, क्यों घर की बात मैं लाग रहा हूँ, खामखा टाडण आड़े। चुप हो जाएगी भाभी, किमे कोनी कहूँ, तुम घर की बात ना बाहर क्यों सुनाया करो, आराम तै बात करण लाग। बस यो कोनी मानना है, कोनी दिमाग इसके भरे, कित जा रहा। मैं कई बार तीसरा जी करे, काट के एक पासे कर दूं बस। तेरा टेम्पू कोड पर जाएगा? बस जाओगी 12 बजे। न्यू बात किस तरह करे तू? मिनट रह रही 12 बजण में? अरे बात किस तरह करे तू न्यू? 10 मिनट है भाई, मन्ने अड्डे तई पहुंचाया हो कोई। डट जा बेबे। बुआ, रुक जा थोड़ी देर, मैं भी तो चलूंगी, मेरी गैल चाल पड़ी है, मैं छोड़ दूंगी तन्ने अड्डे पे। बुआ, मैं न्यू कहूँ थी आज आ जाओ, रुक जांदी, तड़के तीज है, त्योहारां पे छोरी ना जाया करें, अर पूनम तो आंदी रहे है, तू तो साल भर में आई है। बेटी डट तो जाती, तन्ने बेरा तेरा देवर भी एकला है, वो त्योहार ने किसके बारे ना हांडेगा? ठीक है बेटा तेरी बुआ, वो छोरा एकला सै घरां, वो भी बाट देखा त्योहार ने, त्योहारी बनाए खुआ देगी उसने। जा बेबे फिर तू। अर सुमित्रा, यो त्योहार सै ना, मानूं हूँ लेण देण खातर बण्या है, पर त्योहार तै न्यारे और भी दिन होया करें, बीच में गेड़ा मारदी रहा कर। मैं भी आड़े एकला है ना, सुन्ना होया रहूँ। कोई बात ना भाई, बेबे तो आए जा है। इब पछली रक्षाबंधन पै आई थी, इब आ ली, तन्ने बेरा है, फिर वो छोरे की बिरान माटी हो जाए मेरे बिना। एक आध दिन में किमे कोनी हो बुआ। जो सरकार ने कार्ड बना रखे ना, पूरा फायदा ठावा है इसका। अच्छा। बैठ कर रोडवेज में। तेरी गोज में तै लिकड़े भाई, ते क्यों जी ना रहा यार? अर तू किसे ने देख के राजी होगा कि नहीं? अरे मैं किते नहीं हर भी ना आंदी थारे, अक मेरा भाड़ा बच जाए। ए, आया कर तू। बेटी, वो सूट है ना, पूनम ने दे दिए तू। क्यों दे दी पूनम ने? किसी बात करण लाग रही है? पूनम के बांध रखी है मैंने। फिर तू लेके आ ले। यो है तेरा बैग। क्या रतीड़ कर राखी बुआ मेरी, कम है के? बेटी, मन्ने तो सारी उम्र होगी। अरे ओ छोरा। मैं ना लिया, बुआ ने तो एक तीळ सै, या बता। बुआ, एक काम कर लो। कर दे, माँ नै कर दे। मस ले जाओ एक आधी। किसी बात का है मेरी लाडो, हैं? बुआ ने तो सारी उम्र ढोया हाड़ै तै, इब तेरे दिन आ रहे हैं, तू बालक सै फिर भी म्हारी। चाल भाई, मेरी बस लिकड़ जाएगी। कर दे माँ नै बे, लाट साहब तो तू हो रहा घर का चौधरी। ए पूनम, ले पहले तेरे करूंगा। करवा ले, गड्डी ले रहा सै। आज तो मेहरबान सै। ले पूनम। भाई, इतने? 5100 हैं, घणे कोन्या, राजी रहिए रे। बुआ। हाँ बेटा। ले, तू भी ले जा 20 का नोट। मजाक क्यों करे भाई? ये दे दे सारे। क्यां तै दे दे? म्हैस बेची इसने इतनी हाण में? मन्ने तो ये बतेरे हाँ भाई। चुचकार 20 रुपये हैं। न्यू को बतेरे, कम से कम इतने तो दे दे, कुकड़ी का सामान ले जा अगली। अरे। तो इतने का दे, मैं लेण देण की। अरे बात सुन ले मेरी। के? तन्ने तेरी भाण ती 5100 रुपये दे दिए और मेरी भाण ती 20 रुपये पकड़ा दिए। क्यों भाई, क्या करे? अरे ये एक हांडी में दो पेट क्यों करने लग रहा तू? तो हो ली इसकी उम्र इबे, इस तै भी 5100 दें के? उम्र तेरी हो रही होगी, मेरी भाण, जब तक मैं जीऊँ ना, इस घर में मेरी भाण आओगी और मेरी भाण रहेगी। जिस तरह तू तेरी भाण नै मानै है ना, इसी तरह 5100 रुपये दे इसने। राजेश। मेरे तो बेबे डट जा एक मिनट। ना डट जा। इसका हाथ में लेण देण। दे। मेरे तो ना है इसके नाम के। मैं किसका नाम के? तेरी बेबे के नाम के कोनी मेरे पे। क्यों कोनी मेरी बेबे के नाम के पीसे? अब तू कमा के लेके दे है। अरे इस घर नै चला रहा हूं मैं कमा के, तन्ने तो हराम का मिल गया उड़ान खातर। मैं मखा छोरा जिम्मेवारी संभाल लेगा, पर क्या नै, तन्ने तो अपनी भाण दिखे, मेरे लिए भाण तो तेरे नाम की मर रही सै। एक बात बताऊं, अगर 5100 रुपये तन्ने मेरी बेबे ती नहीं दिए ना, तो मैं उस छोरी नै भी नहीं दूंगा। ना देगा, हाथ ला के देख। के कर देगा नहीं? के कर देगा? मन्ने मजबूर करा मन्ने। के करेगा तू? राजेश। डट जा बेबे, के करेगा? मारेगा के मन्ने? हैं? मार दे, घेटी घोट दे मेरी। हरामखोर है। ने पकड़ अपने पीसे, अरे ना मन्ने तेरे पीसे है जरूरत, ना तेरी। भाई, किसी बात कर रहा है तू आज के दिन? संजय। क्यों रे बाबू, इसके? जै तन्ने मेरा आड़ै आणा जाणा पसंद ना ना भाई, मैं टाल करूंगी, पर उल्टा सीधा मत बोला मेरे भाई तै। बुआ। इसका तो सारी हाण का है बुआ, तू ना भाई। टाल करे। सुन तो। हाँ, तो मैं जोड़ूं, ये मन्ने चुचकार लिए बस। बैठ। अपनी गोज में घाल। हाँ, ये भी तू ले जा। किसी बात कर रही है पूनम तू? मेरे घर में किसी चीज की कमी कोन्या। कोई बात ना बेटी। बुआ, हम भी मेरा कोन्या। सावित्री, आप एक उदर के लिकड़े हैं, कम से कम मेरे कानी तो देख तू। हाँ, छोरे की तरफ तै ना, मैं तेरे हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, क्योंकि इसकी माँ मरने के बाद में न्यू कहा करे, बाप अगर बाहर हो ना, तो माँ टाबर नै संभाल लिया करे। मन्ने टाइम सा लाग्या कोनी बेबे, अर छोरा हाथां तै लिकड़ गया। पर हाँ, इतनी कहूँ, मेरा बेटा दिल का बुरा कोनी, बोल का कड़वा जरूर है। पर बेबे, ये ले। ना भाई। वो ले ले, नाटे ना। सुमित्रा, बालक सै, उसमें आ जाएगी अकल। मैं तेरा भाई, बात की काहली कोन्या। तेरा भाई जीवेगा ना, इस घर के बारणे हमेशा तेरी खातर खुले रहेंगे, कदे बंद कोनी हो। न्यू ना सोचिए कि मेरे उड़ै कोई कोनी। तेरा भाई जीवै है। हाँ, जिस दिन मैं वापस हर जाना है, उस दिन इस डेल पे पां ना धरिए बेबे, हाथ जोड़ बात करे राजेश, मैं न्यू कहूँ मेरी भी उम्र तेरे लाग जा। ले तो। न्यू कह के मन्ने शर्मिंदा मत कर, अर पूनम ले ये बेटा, तेरा हक सै। बुआ। मेरा काम चाल रहा है बेटी, परमात्मा मेरे हाथ पाँव बणा राखे, मैं दिहाड़ी करके ना अपना खर्चा चला रही हूँ। सोण सामण होए तो करना पड़ा करे। राजेश। सुन भाभी। बेबे, ना, तन्ने मेरी सूं लाग, तन्ने मेरी सूं लाग। बुआ ले लो ना, क्यों नाटन लाग रही सो? अरे भाभी, जो भी कोथली का सामान है ना, उसमें तो आधा बुआ का कर दे। ए, ये बावली कोनी, स्याणी सै, सारा सौदा सही कर राख्या है। सारा सौदा बांट के घाल राख्या है इसने। मन्ने मेरी बहू पे गर्व सै। चल बेबे, मैं छोड़ आऊं तन्ने। और तू देख ले रै नालायक, जिसी करणी करी तेरे आगे होगी। बिल्कुल ना रो बुआ, तेरा भी घर सै यो, मेरा एकली का कोन्या। पहला तेरा है। आंदी जांदी रहिए बुआ। ठीक है बेटा। चल। चल। मेरा कदे पोता होगा जिब आऊंगी, तू अपनी सासू नै राम राम दे दिए। हाँ। चल भाई, थोड़ा बस लिकड़न हो रही मेरी। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी पा लेता है।